दिल में ख़ुशी जो एहसास थी रहियो आहे। मुबारक हुजे ऐं मुसलमानो, हिकु दफ़ो ॿीहर रमज़ान अची रहियो आहे। अल्लाह पाक जे ज़िक्र करण जो आहे ही ख़ासि महीनो रमज़ान, जंहिंमें नाज़िल आहे थियो क़ुरान पाक, रहमतूं, बख़्शिशूं ऐं निजात जो आहे ही महीनो रमज़ान। हिन प्रोग्राम में हूंदा सना ख्वा जेके पढ़ंदा शान इलाही, ऐं हूंदा आलिम दीन जेके कंदा बयान शान मुस्तफ़ा। मां आहियां महविश कुरैशी। प्रोग्राम आहे सलाम रमज़ान। हर रोज़ शाम जो 4 वॻे खां इफ्तारी ताईं सलाम रमज़ान, सिर्फ़ ऐं सिर्फ़ सिंध टीवी ते। सलाम रमज़ान, सलाम